चैत के लाइदारी कैसे कैसे अरे गेहुआ हिले जौआ हिले अरे हई के रउआ हिले रे गोरी के हरे लच के जब तो सारा जिला हिले रे गोरी के लच के जब कब अरे जौआ हिले गहुआ हिले सारा जिला श्रद्धा के जय जयकार शुभकामना खातिर मालिक से प्रश्न हिले और जौआ हिले चलिए परम आदरणीय हमारा चाचा जी हीरा प्रसाद जी की तरफ से पुरस्कार श्रद्धा के जय जयकार शुभकामना खातिर मालिक से प्रश्न जौआ हिले जौआ हिले भाई के रउआ हिले लार गोरी के बच्चे जब ऋषि भैया इहे जौ कटा गई गेहूं केराव सब कटा गई आ जब दौड़ी होखे लागल तब पहले के दौड़ी होत रहा कैसे होत रहा कैसे मेह गलात रहा आ बैल से दबात रहा ये बेरा थ्रेसर आइल बा थ्रेसर बड़का कंपनी हां कंपलाई लागल बा त जब दौड़ी होखे त कैसे भाई लागल हाके बरधा चले हाके मरधा चले बरधा दौड़ी होला खूबे दिल्ली भाई हाके मरदा चले बरधा मरद मारे मरद आ बरद माने बैल तब मरद हाको तरह ही बैल चल करे हाके मरदा चले बरधा दौड़ी होला खूबे हाके बरधा चले कमरवे के तुप तो